जय जगन्नाथ जय चरमनाथ। ओडिशार बाबा महापुरुष सन्थ सद्गुरु बाया बाबा तांको पाद तले कोटि कोटि प्रणाम। से कलिजुगरे किए भगवान धरावतरण करिवे तांको विषय रे तांको शास्त्र रे स्पष्ट भाव रे उल्लेख करि अछंती। बाबा बाया बाबा ओडिशार केन्द्रापड़ा राजनगर रे तांकर निवास स्थली थिला। आसंता में जानिबा भगवान श्री केशवंक विषय रे से तांको निजर स्वहस्त लिखित शास्त्ररू कौन प्रमाण मिलुची भगवान श्री केशवंक विषय रे। बाया बाबा तांको बाया गीत रे लिखिछंती, संसार रे गुरु रूप रे करुछंती विहार, न चिन्हिले दीन बंधुंकु पड़ी माया मोहर। केशवंक कथा सर्वदा करुथिले स्मरण, नुहई कदापि ए मन पाप पंके गमन। दियासिले ओदा होइले केबे जलई नाही, सुखिला थिले ता सहजे घर सणे जलई। केशव जगते सेपरी भक्त पक्षे अटंती, नाना स्थाने नाना नामरे लीला खेला करती। गुरु दया करी बुलंती दुआर को दुआर, शिष्य न चिन्हिता पयर कहे की कथा छार। गुरुटी साक्षात शंकर नित्य अंतर ज्यामी, ताहांक आश्रित नहेले जीव मरई भ्रमी। काक होई जाए कोइली बक हुए मराल, श्री गुरु चरणे सेवने मिले अद्भुत फल। मुक होई जाए बाचाल पंगु लंघई गिरी, ताहांक कोपरे कुबेर होई थांती भिकारी। बाया बाबा पुणी तांकर आउ गोटे बाया गीतारे 12 परिच्छेद 5 बोली से लिखुचंती, कही पोछि जाने जे जन पचा माछ बिकई, उत्तम जनंकु चिन्हिबा कार सकती नाही। अल्प विद्या जे साधई फर फर हुई, बहुत विद्वान पुरुष केबे कली नुहई। पुणी 11 परिच्छेद 53 बोली पुणी से कहते, संसार रे गुरु रूप रे करुछंती विहार, न चिन्हिले दीन बंधुंकु पड़ी माया मोहर। गंगा जल बोली हुड़िण पंके स्नान करिली, धान न कुटिण अगाड़ी जत्ने कुटी बसिली। आखु बोली बांस गुच्छकु खाई मध्य भरिली, तिल न पेड़ी बिरी मुग घणारे मु पेड़िली।
କ୍ଷୀର ବୋଲି ଗୋଳା ଚୂନକୁ ଏଥି ପିଇ ବସିଲି। ବାଘ ବୋଲି ବିରାଡ଼ିଟାକୁ ଦେଖି ମନେ ଡରିଲି। ମାଟି ବୋଲି କୂପ ଖୋଳିଲି, କୂପ ଅତି ଯତନେ। ବାବା ବୋଲି କରି କାମିକୁ ପୂଜିଲି ମୁଁ ଅଜ୍ଞାନେ। ଗାଈ ବୋଲି ଭାବି ବଳଦଟାକୁ ଦୁହିଁ ବସିଲି। ହିତକାମୀ ଜନ ନ ସେବି ଅହିତକୁ ସେବିଲି। ମହାକାଳ ଫଳ ଉପରେ ଦେଖି ବୁଦ୍ଧି ହୁଡ଼ିଲି। ଅଯଥା କଥାରେ ମାତିଣ କାଳ କଟାଇ ଦେଲି। ବାୟା ବାବା ପୁଣି ବାୟା ଗୀତାରେ ଠାକୁର କେଶବଙ୍କ ବିଷୟରେ ସମ୍ୟକ୍ ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି। ସେ କହୁଛନ୍ତି, ଭକତ ଅଙ୍ଗଟି ପ୍ରଭୁ ଅଙ୍ଗ ଜାଣ, ଗୁରୁ ରୂପେ କରି ବିଜେ। ଗୁରୁ ଚରଣକୁ ଶିଷ୍ୟ ଭଜୁଥାଏ, ଶ୍ରୀ ଗୁରୁ ଶିଷ୍ୟକୁ ଭଜେ। ଏହା ହିଁ ଥିଲା ମହାନ ମହାପୁରୁଷ ବାୟା ବାବାଙ୍କର ତାଙ୍କ ବାୟା ଗୀତାର କିଛିଟା ଠାକୁରଙ୍କ ବିଷୟରେ ସମ୍ୟକ୍ ସୂଚନା। ବାୟା ବାବାଙ୍କ ପାଦ ତଳେ କୋଟି କୋଟି ପ୍ରଣାମ, କାରଣ ସେ କଳିଯୁଗ ମଣିଷଙ୍କ ପାଇଁ ସହଜ କରିଦେଇଛନ୍ତି କିଛି ତାଙ୍କ ଲେଖନୀରୁ, ଯାହାକି ଭଗବାନ କଳିଯୁଗରେ କେଉଁଠି ମିଳିବେ, କେଉଁ ନାମରେ ଆସିବେ, କେଉଁ ରୂପରେ, ସେ ବିଷୟରେ ସେ ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି, ଯାହାକି କଳି ମାନବଙ୍କୁ ଅତି ସହଜ ହେବ ଭଗବାନଙ୍କ ନିକଟରେ ପହଞ୍ଚିବା ପାଇଁ। ଏହା ହିଁ ଥିଲା ଏହି ଭିଡ଼ିଓ ମାଧ୍ୟମରେ ବାୟା ବାବାଙ୍କର ସୂଚନା। ଧନ୍ୟବାଦ। ଜୟ ଶ୍ରୀ ଗୁରୁ।